जी। भजे लागही का? कइसे? सबो झन हो दाई ददा हो, जे आय तेला भजना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम नाम सार है, बाकी बेकार है, और जिसने लिया राम का नाम, उसी का बेड़ा पार है। ये साधु मन यज्ञ करत हे दुनिया के कल्याण करे बर, अउ दू झन पंडित मन भगवान बर खीर बनात रहय। कइसे? सादा गइया गोरस, लौंग, इलायची, बादाम, काजू, किशमिश, ये मटेरियल। कइसे? अउ खीर ह डबकत हे, अउ सुगंध ह बादर में उड़ात हे ददा। कइसने खीर हे? अमरीसा म खीर बना। अमरीसा म खीर बनावे। अमरीसा म खीर बनावे। अमरीसा म खीर बनावे। महर महर ममहावे। महर महर ममहावे। सब देवता आनंद हो जावे, आ जावे। जय हो। अमरीसा म खीर बना। अमरीसा म खीर बनावे। अमरीसा म खीर बनावे। अमरीसा म खीर बनावे। अमृत के समान खीर बनाथे अउ सुगंध उड़ाथे ना, त देवता मन के लार चुचवा जावत हे। अच्छा चीज ले कोनो दूसरा खाथे, त दूसरा के मुंह में पानी आ जाथे। कइसे? कोनो दूसरा रसगुल्ला खाही नी, त दूसरा के मुंह उलत रथे। त वो खाही के का पाबे? कइसे? त मन में लालसा हे ना, देवता मन कहाथे जग नारायण बर खीर बनात हे, अउ भगवान ला भोग लगही, तहन हमू मन पाबो। देख, अउ खीर डबकत रहय, त दू झन पंडित मन पुन्नाहुति डाले बर वहू मन चल दिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ खीर ह डबकत हे, अउ खीर डबकत रहत हे, हाँ, ओकर विशाल बरगद के रूख हे, अउ बर के रूख में राहय का खोर्रा, अउ खोर्रा में का हे ददा? अजी काला भुजंग एक सांप रहे भैया। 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 जहर मत वाला वो पागल हो गे रे भाई। जहर मत वाला वो पागल हो गे रे भाई। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। हो जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। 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 खोर्रा में रहय सांप, कइसे? बड़े जान सांप जहर में पगला गे हे सांप। इति देखना हो, सांप निकले हे। अंते ल देखथव, बड़े जान सांप। अउ सांप ह जहर में पगला गे हे, अउ फन ल खांधी में पटके गा, फोंय, फोंय। अउ फन ल पटके नहीं, त जहर ह टप, टप, टपकत कहाँ? वो खीर बनत तेमे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप ह फन ल पटके, त जहर ह टप, टप, टपके कहाँ? खीर बनत तेमे। एला देखत रहय कोन? एक ठन गिरगिट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी यह हाल, यह हाल, एका गिरगिट देखी। गिरगिट देखी। मन में भयऊ, जय हो। मन में भयऊ, चिंता विशेषी। चिंता विशेषी। मन में भयऊ, मन में भयऊ, चिंता विशेषी। चिंता विशेषी। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर। काय लागही का? कइसे? हे नहीं? कई झन ल कथा से कोई मतलब नहीं हो, जतका जुवार ले आए। उसने मत करो, मोला डर लागथे, लीले लुलाए बर आए हे का? आए हे त भजन कर, तग। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। ओ, आए हन ते जाए बर हे जय हो। ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, जिवरा ना, तेला एक ठन गिरगिट देखत रहय, टेटकी, टेटकी। कइसे? हाँ, टेटकी। हाँ, अब वो टेटकी देखत कहे लगे, "हत तोरे दोखहा सांप, अगले जनम में का करम करे, सांप जोनी म जनम धरे।" कइसे? अब दुनिया कल्याण करे बर ये महात्मा मन जग करत हे, भगवान बर प्रसाद बनात हे, में जहर ल टपका दे। अब भोग लगही त पाप लगही, जहर ल थोरे भोग लगाबे। कइसे? अब प्रसाद एक खही नहीं, एको डढ़ियारा नहीं बाँचे, सब मर जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहर ल खाबे त बाँचबे, एको झन साधु संत नहीं बाँचे, ये सब मर जाही। कोन जनी का जनम धरे तब ये सांप जोनी पाय हे। कइसे? अब भगवान बर प्रसाद बनात हे, में जहर ल टपका दे, ये देखतेच सांप ह जहर में पगला गे रहय। हाँ, कई झन कथे, "वो सांप ह पीला फोरे हे रे, ओती झन जाहू, रद्दा रेंगइया मइनसे मन ल चाबथे।" त पीला फोरथे ते चाबथे? तुंहरो मन के पीला हे, के झन ल चाबत हे? त भाई, लोग लइका पैदा करही ते थोरे चबरहीन होही भाई। जहर जादा होगे सांप के, अउ सांप के जहर जादा होगे नी, त सांप पगला गे। आदमी धन जादा हो जाथे नी, तहू पगला जाथे। ये बल जादा होगे, तहू पगला गे। परिवार जादा होगे, तहू पगला जाथे। "ए, हमारे साथ लगना नहीं," कहाथे। "हे नहीं, हमन 10 भाई हन।" या रावण के 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती, डेरोठी म दिया बरइया नहीं बाँचिस, ते 10 झन बाँचबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कोई चीज के अहंकार मत करव, अउ अहंकार करथे ते जीव के नाश हो जाथे। ये वेद पुराण कहाथे। कइसे? सांप के जहर जादा होगे, अउ सांप ह पगला के फन ल पटके गा, फोय, फोय, अउ जहर ह टप, टप, टपकत। कहाँ? खीर में। एती ल देखना, वंते ल देखथस। ध्यान कथा म रहय दाई ददा। मार्मिक कथा हे, टीवी में भी नहीं मिले, मैं बता देत हूँ। कइसे? ध्यान लगा कथा सुनहू त समझहू। अब ये रामायण में नहीं है, मैं खोजबे कते करे है। अई सांप ह टपका हे दई कबे त नहीं मिलने वाला है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ध्यान लगा कथा श्रवण करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहर ल टपकात रहय, गिरगिट देखत हे। अब एक घांव ये फन ल पटकत पट, क्रोध में बुद्धि काम नहीं करे ना, सांप के जहर अतका जादा होगे, पगला गे। अब वो फन ल पटकत रहिस, एक घांव खांधी नहीं परिस गा, मुड़ी झुक गे सांप, अउ झुकिस त सलसल ले वो खीर में गिर गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ टपकत खीर में गिरही सांप ह त बाँचही वो, सलसल उसना के खेड़हा चानी सही। कइसे? हाँ, ऐंठी मुर्री होगे, मर गे। सांप मारबे अउ भून देबे नहीं, जलेबी असन हो जाथे। ओकर सांचा माचा नहीं। कइसे? मर गे, सलसल उसना गे, तरी बइठ गे रफ रफ ले गा। एला देख डारिस गिरगिट कथे, "हत दोखहा। जहर ल टपकाय, टपकाय, तहू टपक गे। कइसे करंव?" एती महात्मा कहाथे पंडित देवता मन ल, "अरे जाव न भइया, प्रसाद ल लानो, भगवान ल भोग लगाबो, सूर्य देवता अस्ताचल जात, जग ल समापन करबो।" कथे, "प्रसाद बन गे महाराज, टपकत हे।" "हाँ, त लाव जाव।" दू झन पंडित आइन, उतार दिन ओला, अउ उतार के लेगत रहय, तेला गिरगिट देख डारिस, टेटकी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो टेटकी कथे, "हे भगवान, ये प्रसाद ल लेगही अउ भगवान ल भोग लगही, ये अशुद्ध हो गे, जहर टपके टपके सांप ह घलोक टपक गे, अब भोग लगही त पाप लगही, भाई जहर ल थोरे भोग लगाबे, अब प्रसाद एक खाही नहीं, एको साधु नहीं बाँचे, बिना टिकट के अधे अधर चल दिही मन। कइसे करंव? अब एला मैं जानत हंव, अउ जान सुन के एकर प्राण के रक्षा नहीं करहूं नी, त कोन जनी अगले जनम में का करम करे त गिरगिट योनि धरे। अउ जान सुन के साधु मन ल नी बचाहूं, त कोन जनी भगवान मोला का जनम दिही। ये गिरगिट सोचत हे। तग हित अनहित पशु पक्षी व जाना, अउ मानुष तन गुण ज्ञान निधाना। हित अउ अनहित ल पशु पक्षी जानथे। कइसे? एको ठन कुकुर आत तेला ढेला मार देथे। कुत्ता ल वो, कुकुर कथो सुकुरदुम हो जाथव। ये छत्तीसगढ़ी गोठ हे नी। एको ठन कुत्ता आत तेला एको ढेला मार दे, वो साल भर में तोला देखही नी, तो चिन्ह डारही। एती ल ते जात हस, ओती ल डामर रोड में वो आत, कुकुर खड़े हो जाही, ये डामर यार मारथे कहिके। ते रेंगबे त वो रोड ले उतर जाही अंते, अउ ते नहाकबे तहन फेर रोड में चढ़ जाही। देखे हो नी? हाँ, त कुकुर तोला देख के पसंद नहीं करत हे, त मइनसे ते। हित अनहित पशु पक्षी व जाना, वो जानत हे मोर अनहित करइया हे, त हित करइया हे तेला। हित अउ अनहित ल पशु पक्षी जानथे। ये गिरगिट कथे कइसे करंव? हे नी? त गिरगिट कहाथे, ये साधु मन ल बचाए बर मैं अपन प्राण ल दे देंव का? साधु मन ल बचाए बर डबकत खीर में वो गिरगिट ह गिर गे। साधु मन ल बचाए बर डबकत खीर में वो गिरगिट ह गिर गे। साधु मन ल बचाए बर डबकत खीर में वो गिरगिट ह गिर गे। साधु मन ल बचाए बर गिर गिट ह। यदि साधु मन के हित के खातिर, हित के खातिर वो गिरगिट ह। यदि साधु मन के हित के खातिर, हित के खातिर वो गिरगिट ह। यदि साधु मन के हित के खातिर, हित के खातिर वो गिरगिट ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, गिरगिट ह जइसे लेगत रहा खीर ल ना, त खीर में कूद गे गा गिरगिट। मोला देखे मरे त थोरे भोग लगही। अब भोग नी लगही, पाप ले बांच जही, अउ नी खाही ते साधु मन घलोक बांच जही। अब टपकत खीर में कूद दिस गा। अब खीर में कूदही टपकत में बांचही वो, फड़फड़ा गे, बकला उतर गे, गिरगिट के प्राण निकल गे। अब प्राण निकलिस तब कहे लगे एक झन पंडित देख डारिस, अरे, ये तो टेटका गिर गे। अशुद्ध हो गे, भोग लगात नी बने। त एक झन अउ पंडित रहय ते कथे, ते अउ मैं जानत हन, दूसरा थोरे जानत हे। त कइसे? काड़ी म हेर अउ फेंक दे कहा। काड़ी म हेर अउ फेंक दे। त अउ महात्मा रहय ते कथे, त काड़ी म हेर के फेंक देबे तहन शुद्ध हो जाही। कइसे? एकर बकला उतर गे ते। अशुद्ध ल थोरे भगवान ल भोग लगाबो, त कइसे करबो? कथे, चल महात्मा ल बताबो। खीर ल छोड़ दिस, अब महात्मा कर पहुंच गे, अरे प्रसाद ल ला रो भइया, अउ नी बने महाराज, कइसे? टेटका गिर गे ना। अरे त भोजन बनात हो, देखना चाहिए ना। कइसे? ऊपर ले गिर गे महाराज, अब का करन, ननत रहेन तेला। अरे हम यज्ञ करत रहेन, अधर्म होगे, जीव हत्या होगे, कइसे करा? त एक काम करो, वो गिरगिट ला पत्ता में राख दो, गंगा में विसर्जन कर दो खीर ला। अशुद्ध होगे, कइसे करन? तब भोग काला लगाबो महाराज? कथे एक काम करो, तुलसी दल ले आओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मारत हे करेंट। हेलो, हेलो, ये मन एकदम तीरे तीर में हे जी, जो चाहिए ते नहीं खुलत हे, हे नहीं? आओ, अइसन रखे के नहीं हो, थोड़ा दूर में रखबे तब वो दंदोरही, एक कनी खोले ल धरबे तहन के करथे, गड़बड़ हो जाथे। हेलो, हेलो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर माइक हे ना, आजकल तीरी ते माइक अइसे डटाबे ते तो करंट मारत हे। ये सेटिंग हरे भाई, हम बतात हन। अब आजकल जे नी तिरिस नी, त वो माइक फाइक नी होय, वो मैं बतात हन। सेटिंग होना चाहिए। कइसे? हेलो, अइसे ध्यान से सेट भाई, वो तोर जीवन यापन हे, हे नी? हमन जतका वेद पुराण पढ़बो, हमर बर हे वो। ते जतका सेटिंग करबे, वो तोर बर हे। बात समझत हो नी? अपन अपन लाइन में सब ला निपुण रहना चाहिए। ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एमे टेकात हो त करंट मारत हे। अब कबो मैं तो दिन भर टेकाहूं त मोला करंट में सुखा दिही। देख दादा कइसे होथे। Hello, hello. Hello. कइसे करबे दाई? अब करंट ल ते थोरे पात हस, मैं पात हंव। हे नी? Hello, hello. ले चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। अब जोई राम सोई राम चलना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ये दे, ये रब रब होंठ टच होई ते फट ले मार दो। ये ले बदलबे त बदल दे, कर सांट वांट का यार। हेलो। आओ, कहीं वाला होय, करंट तो आथे, अर्थिंग होय, फ्रेश होय। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटा छोड़ के रब ले लागथे, आँखी कान चौंधिया जाएगा। सिया राम राम राम, राजा राम राम राम। सिया राम राम राम, राजा राम राम राम। ओ सिया राम राम राम, राजा राम राम राम। सिया राम राम राम, राजा राम राम राम। राम राम राम, राजा राम राम राम। सिया राम राम राम, राजा राम राम राम। बिस्किट ला पत्ता म राख दव अउ गंगा म खीर ला विसर्जन कर दव। त भोग काला लगाबो महाराज? भगवान ला। एक काम करो, तुलसी दल ले आओ। कहींच नइ हे भगवान ला भोग लगाए बर, त सबके घर में तुलसी के बिरवा हे, हवे नी? आजकल तो तुलसी नइ लगाए, मनी प्लांट लगाए रहे। पैसा ही बहिनी कही, बंगला पान बरोबर ला। भाई, जे लक्ष्मी के स्वरूप हे, तेकर पूजा नइ करत हा, अउ नार बिहान ला लगाबे त धन ही हो। ई तो सब दुख के कारण हे। पढ़े लिखे अच्छा करे, तोर चाल में कीड़ा परे। वेद पुराण के बात ला मानत नइ हन, अउ कोनो दूसरा कही त इही बात ला अपनाथन हमन। ये कइसे? तुलसी ले ज्यादा पावरफुल अउ कोनो हो सकथे? ये जेकर जड़ में सालिक भगवान के निवास हे अउ लक्ष्मी के बरोबर ओकर पूजा होथे। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। ओला कथे का मनी प्लांट नमो नमो कहिके? आदमी के कोन जनी बुद्धि कहाँ हे ते, हे नी? हमीच मन हमरे धर्म खंडन ल हमी मन करथन, दूसरा धर्म मन ल देखव, हे नी? अपन अपन, हाँ, काम में सब अग्रसर हे, लेकिन मइनसे हिंदूच मन हमन अतका कमजोर हन। अरे मंदिर जाबे रे, वो भट्ठी भले चल दी, फेर मंदिर नइ जाए अगर हम, ये तो दुख के कारण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे हर समाज में अलग-अलग देवी देवता की स्थापना करत हे, लेकिन वो समाज ह सुधरत हे अउ बिगड़ जाथे। कइसे? त अइसन मत हो, ओकरे बर धर्म का आयोजन हो हे। अउ ये वेद पुराण होथे ओकरे बर, कम से कम कर्म ल त बनाओ, हे नी? कर्म प्रधान, कर्म प्रधान, अउ विश्व रचि राखा। विश्व रचि राखा। जो जस करही, जय हो। जो जस करही, तसु फल चाखा। तसु फल चाखा। जो जस करही, जो जस करही, तसु फल चाखा। तसु फल चाखा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तुलसी दल ले आओ। त तुलसी के पान ल कहींच नइ हे भगवान ल भोग लगाए बर, त तुलसी के पान ल भोग लगा दे भगवान ल। तब पाओ पाओ प्रभु जी प्रेम प्रसादी पाओ। पाओ पाओ प्रभु जी प्रेम प्रसादी पाओ। उत्तर से आओ, दक्षिण से आओ। कई झन के चलत हे तेन। एला चुटे रहिबे त कइसे बनही? एला उलाओ, एला बजाओ। कइसे? भगवान ला तौले बर सत्यभामा ह नी पूरा अपन जहिजात ला लगा दिस। कन्हैया ल तौले बर हमर मइके म अब्बड़ वहा सोन चांदी वाला हे। तमाशा झन करत रख। मैं भगवान ला तौल दूहूं किहिस, देखव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सत्यभामा अतका गहना मढ़ा दिस, त भगवान दिन भर तो टंगा जतिस गा। जतका रिहिस ते सब ला टांग दिस, लेकिन हाँ, भगवान तिल भर नी टरिस, तराजू वजनेच रिहिस। भगवान ल कोनो चीज बस में तौले ल सकबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रो डारिस सत्यभामा, तब नारद जी पहुंच गे ओकर करा। तग हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत रा। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत रा। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत रा। नारद मुनि चले आवत रामा। नारद मुनि चले आवत रामा। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सत्यभामा रोनहुत जी हो गे रहा, कइसे कराहूं, एला कामे तौलाहूं, कहे लगे सोन चांदी भगवान कर काम नइ आय। तब कइसे? सबसे ऊंची प्रेम सगाई। प्रेम से जब भगवान ल निवेदन करबे ना, त एक ठन पत्र म घलोक भगवान टंगा जाही। अरे त का पान हे? कथे, तुलसी के पान ला डार देबे जा। जइसे तुलसी पान ला मढ़ाइस हे, भगवान टंगा गे गा। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कभी भी भगवान ला भोग लगात हव, हे नी? त बिना तुलसी के भगवान भोग नहीं पाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 56 भोग, हे नी? छत्तीसों व्यंजन, बिन तुलसी हरि एक न मानी। बिना तुलसी के भगवान ला भोग लगबे नहीं करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तुलसी दल ला डार दिस, हे नी? पाओ पाओ प्रभु जी, प्रेम प्रसादी पाओ। अउ जग ला समापन करिस, गिरगिट मरे पर रहय तेला पत्ता म राख दिस, अउ दू झन पंडित मन खीर ला ठंडा करे ल गिन गा। त ओमे, हाँ, अशुद्ध होय कहि कहत, लेकिन ओमे सांप ह मरे परे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जइसे खीर ला ठंडा करिन नी, त सांप निकल गे। ओला देखिन तब महात्मा मन कथे, जरूर ये गिरगिट बड़ा धर्मात्मा जीव हे जी। हाँ, जे हमर प्राण ला बचाय बर अपन प्राण ला दे दिस हे। एला खाते, त एको साधु नी बांचते, सबके काठी पड़ जातिस। कइसे? भोग लगाते त पाप लगतिस। एकरे सेती ये जियत जियत हमर प्राण ला बचाय बर अपन प्राण ला दे दिस ये गिरगिट। आके महात्मा ल बताइन, महाराज, हाँ, वो गिरगिट ह हमर प्राण ला बचाय बर अपन प्राण ला दे हे, तइसे लागथे गा। वो खीर में सांप गिरे रिहिस हे, सर्प गिरे रिहिस महाराज, जहर घुल गे रिहिस हे, भोग लगाते त पाप लगतिस। अब प्रसाद ए कहि खाते नी, त एको साधु नी बांचे रहते। बड़ा धर्मात्मा जीव। महात्मा कहे लगे, वो गिरगिट ला पत्ता म राख दव, बड़ा धर्मात्मा जीव। त एक झन पंडित रहय ते कथे, महाराज, जब अतका धर्मात्मा जीव हे, त अगले जनम में का करम करिस होही गा, ते गिरगिट योनि धरिस हे। हमन ला बचाय बर अपन प्राण ला दे दिस, अतक बन धर्मात्मा हे, त अगले जनम में का पाप करे रिहिस हे, जे गिरगिट बन गे। तब महात्मा कथे, बैठव सुनव, मैं बतात हंव प्रथम जनम में का रिहिस तेला। अजी प्रथम जनम में, प्रथम जनम में पतिव्रता नारी, पतिव्रता नारी। जात की ब्राह्मणी, जय हो। जात की ब्राह्मणी, इनका ब्राह्मण अत्याचारी। इनका ब्राह्मण अत्याचारी। जात की ब्राह्मणी, जात की ब्राह्मणी, इनका ब्राह्मण अत्याचारी। इनका ब्राह्मण अत्याचारी। हाँ, कइसे? एको कनी भगवान बर हाथ ला टांगव वो। कइसे? अभी नव दुर्गा माता आ रिहिस, वहाँ आठ ठन हाथ ला वो छतरा रिहिस अइसे। करम करो बेटी, फल दे बर मैं आय। तब सब ला ताली बजाना। मोर दुर्गा दुलारी, मोर दुर्गा दुलारी न वो। अइसे कनी, एको कनी भगवान बर बने टांगव। मोर दुर्गा दुलारी, मोर दुर्गा दुलारी न वो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न वो, ए पहुना बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। ए पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। ए पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। मोर दुर्गा दुलारी, जय हो। मोर दुर्गा दुलारी न वो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न वो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न वो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न वो, ए पहुना बन के आवे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रथम जनम में पतिव्रता नारी, जात के ब्राह्मणी, लेकिन बाम्हन कइसे रहिसे? बाम्हन वेद पुराण नइ जाने वो, न कथा भागवत नइ पढ़े, तब कइसे? नंबर 1 के जुआरी शराब, नंबर 1 के जुआरी शराबी, नंबर 1 के जुआरी अउ शराबी, नंबर 1 के जुआरी शराबी, पर नारी गामी अत्याचारी, पर नारी गामी अत्याचारी, पर नारी गामी अत्याचारी, अत्याचारी। जय हो। अउ शराबी। नंबर एक के जुआरी शराबी। नंबर एक के जुआरी अउ शराबी। नंबर एक के जुआरी शराबी। नंबर एक के जुआरी शराबी पर नारीगामी रहा। रात दिन मंद मउहा पी के आय, अउ बमनीन ल गरू गाय सही मारे गा। बमनीन मार में दरर गे, बमनीन रोत दिन कहाय, प्रभु, बाम्हन घर जनम धरे हों, कथा भागवत पढ़ते, वेद पुराण के अध्ययन करते, तड़ाप कर देते। हमको वेद पुराण का बात मत सुनाना। वो दरुहा काला नी मारही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात दिन मार में दरर गे, एक दिन परोसिन मन आगे, बहिनी, एको दिन ये अजरहा बाम्हन के मार में तोर प्राण निकल जाही बहिनी। ते मइके चल देते या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ, ये जोड़ी जांवर बनाय भगवान हे ना, तब बिरले आदमी बने जोड़ी मिले। पति हे, अब मुड़ी ला डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जात हव। ये जोड़ी जांवर बनाय भगवान नी, तब बने बने मिल गे तब अच्छा हे, नी त विपरीते पाबे। कइसे? काकरो घर घरवाला बने हे, त घरवाली खबड़ी हे। आज उपास रबो, कथे, ते मरत रह, हमन नी रहन लांघन। वो खा खा के डकरहा हे बिचारी। कई घर पत्नी मन बने उपास धास हे, त पति अजरहा हे। आज करवा चौथ हे वो, उपास रहूं। अब बने संकेरे आ जाबे। हव जरूर कही। अच्छा पूजा करे के जुवार लोट मंद पी के आथे अजरहा। होगे नहीं ओकर करवा चौथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त काकरो घर पति बने हे त पत्नी खराब हे, काकरो घर पत्नी बने हे त पति खराब हे। बिरले ल बने जोड़ी मिले हे। आज उपास धास रबो, हव ले वो रही जबो का होही। कइसे? लेकिन विपरीते पाबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब अभी कम उपास चलत हे। जब ले प्रदीप मिश्रा आहे तब ले इतना दिया बरत हे, शंकर जी चरचरा जात हे। आज सब मारे का? कइसे? वो शंकर जी वार्ड साफ करत, हमर मन करत। देखो न भइया, तुमन कथा बोलइया हो जी, हमें पानी कांजी वाला हों, एमन तो आगी बारत हे कहिके। इतना दिया बरथे, शंकर जी चरचरा जात हे। अउ जे दिन सम्मार के दिया बरथे नी शंकर जी में, त हर गांव कुकुर मन मीटिंग होगे। आज गांव नी रहना हे रे, त कइसे? शंकर जी के मंदिर में जाना हे, बफर सिस्टम हे। ते दिया बार के रेंगे तो पिसान के दिया झपटिस हो। कइसे? कम से कम पशु झलोक माथा टेकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब्बड़ उपास गा माता मन, कम उपास हे गा। ये 2 साल पहिली कम उपास निकले रहिसे, का वो बेटा उपास। ओकर दुख ला नी भुलाय, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे हे, तेला कहा, तोर सेती लुगरा कपड़ा लमरा देते बेटी, मैं उपास रहितेंव या, त उदहन नी ले डारबे वो? कथे नी रे, तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर होगे लुगरा मरई में। कते सारा मन बताथे मल रे, कम लुगरा मरई चले हे। कइसे? भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा फेवरेट हे तुंहर, तीजा उपास, आधा रात ले करू भात खाथे। ते पूछ देबे, तोर बर घुसिया दे। कहाँ जात हस ओ? कथे, "ठंड लइका ला, हमन करू भात खाए जात हन।" आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। आधा रात ले खाबे त पचही कइसे? बिहनिया कन तिजहारी मन फुंदी के माछी ल खेदे नी सके। अब बहिनी बहिनी सकलाय रथे, तब बड़े बहिनी छोटे बहिनी ल कहाथे, "रमेसरी," कथे, "काय दीदी?" "भैंसी के दूध के चाहा बना देते या।" "ते दिमाग ल झन चाट या, ते बना देबे, पी देबो, फेर काकरो जांगर नी चलत।" लटे पटे 1 बजे मुखारी चबावत हे ददा। तिजहारी मन 1 बजे मुखारी चबावत हे, 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारी खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर भाई ल कहाथे, "ए सुकरू," कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे नान देते भइया, त ते तो उपास मरबे बोजबे।" ए ठो लप लप करत रोगहा कहाँ उपास। लेकिन कइसनो रहय बपरी मन, उपास ल पूरा करत हे। अउ तुम्हरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण के जनम होत हे। यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है। मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन उपास ल पूरा करत हे। अउ तुहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण के जनम होत हे। तब मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद। भारत भुइयां धर्म धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, सगुरु गोविंद नाम हे। ओ, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, सगुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, सगुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मण के मार में ब्राह्मणी दरर के रहे गा। हाँ, परोसिन मन मया के मारे चल दिन, बहिनी, ये अजरहा बाम्हन के संग ला छोड़ दे वो, एको दिन मार में तोर प्राण निकल जही, ते मइके चल देते। कथे नी जांव बहिनी। का बात? पति मोर जिंदगी, अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जहूं, ते तर जही मोर आत्मा। नारी बर पति देवता ए, अउ पति छोड़ के नी जांव। अई त तोर तो प्राण निकल जाही, अब का करों दाई, भले मर जाहूं त मर जाहूं। त एक झन रहय अउ परोसिन ते कथे, एला मरन दे वो, एकरे बर कबे त हमन ला समझाथे। हमर घर वाला मारतिस अउ सुततिस नी, त ओकर थोथना म सील लोढ़ा ल पटक देतेंव कहा। कई प्रकार के बात करइया हे। ब्राह्मणी कथे, बहिनी, पति देवता हे। कइसे? अउ देवता बर उसने नी कहा, ते मार खा, हमन नी सहत रहन। चलो या कहिके रेंग दिन गा। कइसे? सांझ के बाम्हन फेर आ गे, मंद मउहा पी के। हाँ, खोल दरवाजा, मर गई क्या? अउ खोली तब कहा, ब्राह्मण घर जनम धरे हो महाराज, कथा भागवत पढ़ते हो, तड़ातड़ दे दे। हमको वेद पुराण के बात मत सुना, ला भोजन, अउ भात ला दे, वो खाय। अब ये मार खा गे ते काला भात खाही, मार खाही ते भात खाही वो। अई नी, सुत जाय बिचारी, बिहान दिन एक झन परोसिन आके कहे लग गे, बहिनी, हाँ, ते मइके चल दे कथन, ते मइके नी जा, पति छोड़ दे कथन, ते छोड़स नहीं, ते एक काम कर, जंगल में एक झन भटिया जात के डोकरी रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो डोकरी बड़ा गुणवान हे। कइसे? ओकर कर जाबे नी त पाउडर दिही, पाउडर। हाँ, अउ पाउडर ल खवा देबे नी त तोर पति मारे पीटे बर छोड़ दिही अउ तोर संग प्रेम के रद्दा ल जोड़ दिही। अइसे ही कथस बहिनी? कथे, हव। कहाँ रथे? कथे, जंगल में रथे। तब तो होत बिहनिया ब्राह्मणी जंगल के राह पकड़े लग गे। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी। ऐसे करे, हमको क्या करना है, जे आए ते बोल ही गे। हाँ, अभी उझारत हे, समझ गे हो, वो अब्बड़ जुआन कैसे कर रहे। है नी? हाँ, ये दारी छोड़त हंव, ये दारी अउ करबे त अंगरी बताहूं। नाम नी जानहूं त लुगरा कलर ला जानहूं। कइसे? सब ला ताली बजाना हे। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन अउ काशी के डगरिया, मंदिर मंदिर, जय हो। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में शिवाय देवेंद्र वर्मा जोता से भगवान के चरण कमल में, हाँ, 1001 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, है नी, अब बोहनी होत हे। अउ वही धीरे धीरे यही। जय होवय भैया तोर जय होवय ना, दान के देवैया तोर जय होवय ना। जय होवय भैया तोर जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। दान होवय ना, दान के देवइया भैया जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवइया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवइया भैया जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अभी जोता आए रहे, है नी? अभी चौक मन के रही। देवेंद्र वर्मा जी, हाँ, जेकर घर में कथा का आयोजन रहिस हे, और भगवान के दया होही, भविष्य में अभी शिव पुराण होही वो गांव में। हाँ, चर्चा चलत हे। अब वो अभी हमरे मन कर समय नहीं है, अगले सत्र में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर ब्राह्मणी पहुंच गे, ब्राह्मणी जाके माता दाई ल कथे, दाई, कथे, आ माता दाई, आ, आ, कैसे आ? का बताओं महतारी, रात दिन मोर पति मोला मारथे, गरु गाय सही दरर गे हों मैं। प्रेम के भाषा नहीं जाने, है नी? पति अउ पत्नी में का रिश्ता होथे, तेल जानबे नहीं करे। रात दिन मार में मैं दरर गे हूँ। बाम्हन हो के वेद पुराण ल नहीं जाने दाई। ओकरे सेती बताइन तब आए हूँ। ए ले, ए पाउडर ल लेके जा। अब पाउडर ल लेके भात में मो देबे, अब मड़वा ल खवा देबे किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ब्राह्मणी कथे आई, मोर पति ल ते पशु बना डारे दाई। कहे लगे, बेटी, बाम्हन घर जनम धरे हस, अब वेद पुराण के ज्ञान नहीं है तोला, वेद में का लिख दे? अजी मैथुन शयन भय निदरा, सब पशुओं में जान, और जो नर अविवेक हैं, बिन पूछ पशु समान। जो नर अविवेक हैं, बिन पूछ पशु समान। जो नर अविवेक हैं, पूछ पशु समान। जो नर अविवेक हैं, बिन पूछ पशु समान। जो नर अविवेक हैं, बिन पूछ पशु समान। जो नर अविवेक हैं, बिन पूछ पशु समान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैथुन शयन भय निद्रा, सम पशुओं में जान। और जो नर अविवेक हैं, बिन पूछ पशु समान। बेटी, बाल बच्चा पैदा करना तो हर जीव करत हे। कैसे? हमन मनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? अब मुड़ी ला डोलाव, सुकुरदुम हो जाथा। 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा। ज्यादा ज्यादा बोनस में दू ठन। कैसे एके दिखथे यार, कथे जांवर जी आए बहिनी। कैसे? मनसे मन के ज्यादा ज्यादा 10 महीना में दू ठन लइका, अउ कुकुर के छे ठन। कुकरी के 40 ठन अंडा एक बेवन। कुकरी, मुर्गी को सुकुरदुम हो जाथा। छत्तीसगढ़ी में कुकरी कथे हो। 40 ठन अंडा एक बेवन, दू बेवन होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथों मैं। सरकार घबरा जतिस, चौं ल बंद करो रे, नी सकन कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाल बच्चा पैदा करना हो तो हर जीव करत हे, त मानवता ले उत्तम काबर बता गे? हमन में विवेक हे, धर्म अउ अधर्म ल जान सकथन। कइसे? हित अउ अनहित ल जानत हन, एकर सेती मानव तन ले उत्तम तन बताए। अब मानव तन पाके घलो विवेकी नहीं हे ना, त पशु बरोबर हे कहना हे। मैथुन शयन भय निद्रा, सम पशुओं में जान। अउ जो नर अविवेक हैं, बिन पूंछ पशु समान। बेटी, ये पाउडर ल खवा देबे, पति मारे पीटे बर छोड़ दिही अउ तोर संग प्रेम के रद्दा ल जोड़ दिही। अइसे ही कथस दई, कथे, बेटी खवा के देखबे। ब्राह्मणी पाउडर ल धर के आगे, अउ भोजन बनाए हे ददा, आलू चना, रहेर दार, अथान चटनी, लिमऊ चटनी, पताल के झोझो, अउ सब में पाउडर डार दे। एको ठन ल चांटबे कहिके। कइसे? त्रस्त हे ना पति दुख के देखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ब्राह्मण आइस गा आधा रात के, शराबी हे, अउ शराबी का हे? दू ठन कुकरी अंडा धरे ते फूट गे, रसा सन वो चुचवात। बंगाली चिरा गे, धोती चिरा गे, अउ नखरा बतात वो घर में आइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आइस तब कहे, खोल दरवाजा, मर गई क्या? खोल। हाँ, गुड़िया कोर से द्रव्य दान, का नाम? शिवानी, हाँ, ले आऊ, आबे भांची, हैं? मोरो गिराहिक ल बनाहूं त वो हाँसथो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खोल दरवाजा, मर गई क्या? अब खोलिस गा दरवाजा ला, ब्राह्मणी फेर कथे, ब्राह्मण घर जनम धरे महाराज, अउ इसने हालत में आथो, रात कर दे दिस ओला। हमको वेद पुराण के बात मत सुनाना। हाँ, ब्राह्मणिन कथे, अभी भर मान ले, दवाई खाबे तहन थोरे मारबे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जान भोजन किहिस, उही ला ताकत रहा हे वो। अउ सबो म पाउडर डार दे हे ददा, दे दी। अउ जइसे भोजन ला पाइस हे, त सही म दवाई के असर देखाव। आन दिन मीठ मीठ नी गोठियाय ते पत्नी सन मीठ मीठ गोठियात। ब्राह्मणी कथे, "अई असर करत कइसे लागथे दई?" अइसने त कभू नी जाने हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति अउ पत्नी में दाम्पत्य सूत्र जुड़ गे, पति अउ पत्नी में प्रेम हो गे, ब्राह्मण अउ ब्राह्मणी। कइसे? लेकिन वो दवाई ल खाइस हे तब का हो गे बाम्हन ला? ओकर पेट में हो गे बीमारी। ओकर पेट में हो गे बीमारी। ओकर पेट में उमड़ गे पीरा। ओकर पेट में उमड़ गे पीरा। खटिया म पर गे बाम्हन देवता। खटिया म पर गे ब्राह्मण देवता। पावत हे दुख भारी, दुख भारी। जय हो। ओकर पेट में हो गे बीमारी। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पेट में जब ब्राह्मण अलथी कलथी देन लग गे गा, ब्राह्मणी कथे, "हे भगवान, भले एकर मार में मैं मर जातेंव, लेकिन पति पीरा मोला नी सकात हे। हत तोरे रांड़ी डोकरी, का दवाई दे दे, मोर घर वाला मर जाही।" होत बिहनिया ब्राह्मणी पहुंच गे, "दाई, का दवाई दे दाई?" हे नी? हाँ, त असर नी करिस बेटी? कथे असर करिस हे, मारे पीटे बर छोड़ दिस, लेकिन अपन ह मरे के लइक हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पति ह मर जाही त मोर सुख कहाँ रही महाराज? हे नी? कथे बेटी, ये ले, ये पाउडर ला लेके जा। अब एला खवाबे तहन पति बने हो जाही। दे दे। सही कथस दाई? कथे त लबरी समझेस बेटी, एक ठन दवाई के असर ल नी देखे हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानी दवाई खवाइस त बने हो गे, पति अउ पत्नी दाम्पत्य सूत्र म जुड़ गे। देख कइसे? त जनम धरे ते त मरबे करही का? अब बाम्हन अउ बम्हनी दोनों झन मरिन ना, त धर्मराज के कटघेरा म खड़े हो गे। धर्मराज चित्रगुप्त ल किहिस, "अरे चित्रगुप्त।" "काय महाराज?" "ये ब्राह्मणी का पाप करे हे रे?" कथे, "एके ठन पाप करे हे महाराज।" "कइसे?" "पति से प्रेम चाहे बर ये पाउडर खवाय।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अकारन पति से प्रेम चाहे बर पाउडर खवाय हे, अउ पाउडर ल खवाइस तेमे पति ल पीरा हो गे। कइसे? तब तो धर्मराज कथे, "एक काम करो, हे नी, एला गिरगिट योनि म डाल दो, अउ जीवन भर पानीच मत पिए।" देखे, पाउडर खवाबे तेमे कइसे बनथे तेला? हे नी? मानव तन पाए हे त सात्विक प्रेम हो। अकारन प्रेम चाहे बर ते कहीं उपयोग करत हा, त ओमे, हे नी, पशु योनि मिलथे। गिरगिट बन गे, अउ गिरगिट बनी तब एला गिरगिट योनि म डाल दव, जीवन भर पानीच मत पिए। टेटका पानी वानी नी पिए। अच्छा जेठ बैसाख के दिन में घाम करही अउ प्यास लागही नी, त टीप रूख में चघथे, उहां ले फड़ाक ले गिरही नी, ओकर प्यास बुझा जाथे। काली तहूं मन उसने करके देखहू तो, मोला प्यास लागत रे, छत ले कूदत हंव कही। प्यास नी बुझाय, तिही बुझा जाबे। सब जीव ला अलग-अलग पावर दे हे भगवान। कइसे? हंस के ओकर चोंच में पावर हे। दूध अउ पानी मिला दे, अउ हंस ह थोथना ल बोरही नी, तहन दूधे दूध ल पी देथे। कतका पावर हे हंस में, अतका दूधे दूध ल पीही, जतका मिलावट पानी हे तेला अलगा दे। अउ हमन रोज दूध चाय पियत हन, अलग करे सकबो? एक ड्रम दूध अउ पानी मिला दे, अउ आदमी थोथना साल भर बोर दे रहू, वो मर जाही, फेर अलग करे नी सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? त भगवान सब ला अलग-अलग पावर दे हे ददा। हाँ, माता मन के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गिरगिट योनि, उही गिरगिट हा साधु मन के प्राण ला बचाए बर अपन प्राण ला दे दे हे। देखव, तब महात्मा मन कथे, "प्रभु, हमर जीव बचाए बर अपन जीव दे दी, त एक काम करो, ये गिरगिट ला मुक्ति दे देथन, अपन अपन तपस्या पुण्य ला दो, अउ ये जनम में मत धरे" किहिस। देख, सब महात्मा मन देख, वो गिरगिट ला मुक्ति दे देबोन कहाथे। त महात्मा कथे, "चलो अपन अपन तपस्या पुण्य ला दो।" एक झन कथे, "एक महीना के पुण्य ला देबो।" एक झन कथे, "15 दिन।" एक झन कथे, "हफ्ता दिन।" एक झन कहा, "3 दिन।" एक झन कथे, "2 दिन।" एक झन कहा, "1 दिन।" एक झन कथे, "हम एक जुआर के सकबो।" अरे कतको जुआर के होय दे तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गिरगिट के, हाँ, पाप ह कम हो गे, पुण्य ज्यादा हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एमन जवइया हे का? सगा वगा हे? हाँ, ले जाव दाई। खा तो डारे हे का? कइसे करबे? आन गाँव ला हे, गाड़ी मोटर वाला मन हे करथे नहीं गा। चलो मोला अउ बुकिंग जाना हे दूसरा जगह का। उसने तो हे। हाँ, अब दूसरा के बस में हे ते उसने तो हे। अब ले बिदा करे ल जात हे काय? हाँ, ले जा, बिदा करके आ जाओ। कइसे करबे? मइके, माई मइके के अब्बड़, मइके के किरहा कुकुर नो हर कथे। कइसे मइके के मन हाय रही नहीं, त अब्बड़ मया आय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब चलो भजन करो, विज्ञापन हो जाए। कान्हा my dear मस्ताना, टांगो नो डिस्को हे वो। माता मन डिस्को ल बने कथे, कहीं खाऊ मन शुरू करत। हाथ ऊपर जोरदार। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। My God दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भैया जी मन के ओर से द्रव्य दान अर्पण। और जोता से हनुमान चालीसा पाठ साल भर चले हे जोता में, अभी भी लगातार चलथे। तो वो समिति वाला मन के, भैया मन के ओर से 501 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। भगवान की कृपा हो, हनुमान जी की दया हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर ब्राह्मणी ला वो गिरगिट बन रहा तेल मुक्ति दे देबो कहाथे महात्मा मन। अउ सबो महात्मा बइठ के पत्ता म गिरगिट ला राख दिन अउ सब महात्मा माला जाप करे लगे। इसने माला हमरो गुरु जी दे, बेटा राम राम जपबे कही, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। आँखी मूंदे हे महात्मा मन, अब मुक्ति दे देबो कहिके ओला भजन कीर्तन करे लग गे। ये अइसे प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गुड़िया के ओर से द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, ले आ, तहू आ जा, ले आ, तहन शुरू करहूँ कथा। कइसे करबे, अब खड़े होय तो वो अवसर देखत रथे नहीं गा। हाँ, तेकर ले आ जा। हाँ, माता जी मन के ओर से द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। मन मंदिर में हरि को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में हरि को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में हरि को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। ओ अच्छी बात है, अच्छी बात है। अच्छी बात है, अच्छी बात है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गिरगिट ला मुक्ति दे देबो कहिके महात्मा मन बइठ गे। अब कते दिन हे दादा? पुत्रदा एकादशी दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुत्रदा एकादशी हे, भगवान नारायण के बास हे, उही दिन आराधना करत हे। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। नाथ नारायण वासुदेवा। कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। राधे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे। हरे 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 कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो गिरगिट ला पत्ता म राखे हे, साधु मन भजन करत हे, ओला मुक्ति दे देबो किहिन ना, त कते दिन हे? पुत्रदा एकादशी, भगवान नारायण के वास। कइसे? अउ लक्ष्मी मैया चरण दबात हे, विष्णु जी शेष के सइया म सुते हे, हजार मुड़ी सांप। इति देखना हो, सांप निकले हे। अंते ल देखथस, हजार मुड़ी के सांप। अउ भगवान शयन करे, कई झन विष्णु जी ल मजाक करथे। वो ठंडा ठंडा म सुते रहिस बहिनी, सांप में सुतही तेला मजा रही। चल तो पिरपिटी म सुत के बता दे, हमन मरहा सांप सन नइ सुत सकन। हजार मुड़ी के सांप में भगवान सुतही, अउ भगवान सुतही दुनिया ल ते राखबे, देवी देवता मन नइ सुते, देखते रहिथे। कइसे? तब तो दुनिया के रक्षण करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चरण सेवा करत रहे कोन हा? लक्ष्मी माता। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े कराओ कहा ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नइ लगड़े। ले न या लगड़ दे, तो तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन। कइसे? अरे रात भर नइ लगड़ाय गा, ले भई आराम कर कर। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद आप मन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे, पहिली त अपने दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाय पिए के बेरा, त ओह गली म निकल जाही, मुड़ाय ल गे हे, देखत रह। कमाय धमाय, धमाय रबे या खाय के जुवान घूमत रथे कहीं। अउ गली म चिल्लाबे त एको झन अउ निकल जथे। अई कोन ला कथस दीदी? कथे उही तोर बड़े उसने च बहिनी, हमरो छुछुआत हे, नइ आए कहीं। अब साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे, ओता मोड़थे, खाई ते खाई संखरी लऊ लगा दी। अबे करी बिचारा हा, हेर तो कथे जान ओकरे घर पहुंचबे, खाय पिए के बेरा ल नइ जाना। अरे हेर ना वो, संगत साथी म बइठे लागथे, अउ हेरी दिही तउ सूत जथे। अई खाय ल नइ देस या, लइका ह रोवत हे ते नइ देखत हस, आधा रात के लइका रोही वो। सूत गे हे ते ह, वो नींद नइ, खाय चला नइ देना हे तब कइसे करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहान तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अउ पति जूठा परसादी बचा दी, उही महापरसादी, पति जूठा परसादी, उमे हेरव अउ खाव। अउ जे नारी पति जूठा परसादी म खाथे, ओला सौभाग्यवती नारी कथे। पति जूठा परसादी म भई, बने पति के, देवता पति के, तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अउ हम मन म उहन पी के लार माल टपकाय, तेला थोरे खाबे। वो तो अजरहा पति। देवता असन करे में नहीं, करमे नहीं हे, तेकर जूठा ल थोरे खाबे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, आधा ल खाथे, आधा ल उगलथे, उही ल खाबे। वो कहाँ के परसाद, वो तो नरक के बरोबर हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन नहीं, देवता पति के भई, अउ कभी कभार रोज दिन तहू छोड़बे तो ठेका नहीं, वो जूठा खाय बर नहीं आय वो। वो अपन इच्छा से मांग दिस, एको कनी ले ना, ले न मैं आपके थाली में खा लूं, कहा, ओकर इच्छा हे त दे। जान सुन के मैं पति देवता हूँ कहिके ले खा कहिके झन देत रहो। भई ओकर इच्छा च नहीं हे, तेला कइसे, कइसे देबे ते? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन के आदत रथे उसने, हर दिन जूठा बचाही वो। वो लक्ष्मी, हाँ, ओमे धिक्कारथे, अरे, तोला मैं अन्न दे हूँ बेटा, तेला रात दिन ते छोड़थस। भोजन ओतकी ले जतका तोर खाना हे। तोर पेट ल नइ जानबे, अउ मांग लेबे। खंग जाही तोर पेट खाना हे छे। एक उहा झोंकाथे कई झन मन। अउ माता मन तो अउ जादा खाथे। हमर मन ले डबल खाथे गऊ गा। हमर डहार तुमन नइ कहूं दाई हो। हमर डहार कहा। कहीं फंक्शन होगे नी, ओ दार चाउर धर के आथे, हमर जंगल डहार। हाँ, दार चाउर धर के आही अउ कही बहिनी, मैं अभी च आए हूं रे खेत ले, एक गांव रखाए हूं, तोर मया के सेती आ गे मैं। ए ले, लुगरा कपड़ा ल बहू ल दे देबे, अउ मैं जात, कइसे जाबे यार? तुंहर घर के रहेन त हमन खाए हन ते, एक कांवरा नइ खाबे, अउ नइ त हाथ ल तो उठाबे कहात रथे। कइसे? मैं नइ खांव बहिनी, अभीच खाए हों रे कही। कइसे? अउ पूरा तैयारी म आए हों। अउ अभीच खाए हों कहात। मैं नइ खांव बहिनी, अब बइठ न बहिनी, तुंहर घर के रहेन ते हमला खवाए हस, अउ तहूं नइ खवाबो निया। मैं एके खनी कहूं, डूमर असन खाहूं कथे। अतकीच मत के खाहूं कही। अब पतरी ल जठात भार हे, अउ झोंकही नहीं ते घबरा जाबे। हाँ, भठेला सटक जाय ले। अई, ये तो डूमर असन खाहूं कहात रहिसे, डूमर असन कथा, पथरा बरोबर खात हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता गा, ओतकी ल अउ धड़क दी, ओतकी अकन अउ ले ली। तब खा ले, खा का हे का? नारी भोजन दोई गुना, नारी भोजन दोई गुना, लाज चतुर गुण जान, सास है छह गुना, आठ गुण काम प्रमाण। कइसे? नारी मन, माता मन हमन ले डबल खाथे। भोजन बनाही, लइका मन ला तैयार करही, नाश्ता पानी दिही, लइका मन के बांट के तेला धड़क दिस। अई फेंक थोरे देबो, कतका काल लइस आहे तेला हम जान। ओकर होगे। सब झन ला भोजन पानी दिही, नहीं कोरी तहन फेर खाही। उहां ले जुवरिया बर्तन भाजा मांजे के जुवान अतका मत कहे, तेकर चूल्हा कर धड़क देथे हो। अउ ओतकी जुवान कोनो आगे फलानी कही तहन जान डार, ओकर काम बुता चलत हे उधार कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त नारी भोजन दोई गुना, लाज चतुर गुण जान। हमन ले ज्यादा शरमाथे माता मन। जे जगह पुरुष मन खड़े होही, ते जगह माता मन खड़े नहीं होय। अउ साहस से छह गुना, कहीं उमन क्रोध होगे नहीं, त छोकरा दिन मान नहीं जाबे, तेकर रात भर सुत दिही। चंडी माता तो हे, ओकर का मसान गड्ढा म सुत दिही। भगैया मन हो, एक ठन लुगरा ल धरही अउ चपक के भागही, अब मरो त बांचो कही, वो मुक्ति धाम में सुत दिही, ओकर का हे नी? ते दिन मान नहीं जा सकत, इहां रात भर रही जाथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा। हाँ, हे नी? सुंदर मुक्ति दे देबो कहाथे, लक्ष्मी माता चरण दबाथे, आसन डोले लगे काकर? भगवान नारायण के। ता गा, ये दे डोलाथे जी, ये दे हालाथे ना। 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 आसन डोले लगे, लक्ष्मी कथे, प्रभु, काबर डोलाथस? कथे, मैं नहीं डोलावों, महात्मा मन एक झन जीव ल मुक्ति दे देबो कहाथे। कइसे? अउ आज पुत्रदा एकादशी के दिन हे, आज के दिन मोला मांगथे, तेला मैं दे देथंव। कइसे? त कइसे करबे महाराज? कथे, ओला मुक्ति नहीं देंव, हे नी, वो गिरगिट हे, तेला कन्या बना दूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो गिरगिट रहा, तेला कन्या बना दे। भगवान हाथ ल अइसे करिस गा, एक, दो, त्री, 50 डोमरी कहे। कइसे? देवता मन अइसे करथे, तिहां ले फोकस निकलथे। मोरो निकलथे, फेर अंजोर में नहीं दिखत हे। अइसे करिस गा। ता सुंदर कन्या बन गे। एक सुंदर राजकुमारी। एक सुंदर राजकुमारी। एक सुंदर राजदुलारी। एक सुंदर राजदुलारी। रति के अनुहारी। रति के अनुहारी। रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। एक सुंदर राजदुलारी। एक सुंदर राजदुलारी। एक सुंदर राजकुमारी। एक सुंदर राजकुमारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कन्या बन के जोरदार गोरी नारी कन्या। वो गिरगिट रहे, मुक्ति दे देबो कहत रहे ना, तेला महात्मा मन के कृपा से, संत महात्मा के दया से वो कन्या बन गे। देखव, आंखी मूंदो मैं लइका बना, आंखी मूंदो न वो, नजर डीठ लग गे। एक, दो, त्री, 50 डोमरी, जल्दी से लइका बन जाय। ये दे, ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़। ये दे, बाबा सूट पहिरे हे लइका। हे नी, ये दे, ये लइका के गोड़, ये दे, लइका के हाथ, लइका के मुड़ी जोरदार। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? दूसरा ल झन पूछ, तुंहर घर नहीं लइका, अउ सबो घर तो लोग लइका हे भाई। त लइका पैदा होथे त दांत रथे कि नहीं रहाय कथे? नहीं रहे ना, अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी के दूध पी जिए हे नी, दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। भोभला मन रसगुल्ला खाथे, बरा मन नहीं जामे। गप ले डार चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जही काला ठिकाना पर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। जोरदार गोरा नारा कन्या, अउ कन्या देखिस तब महात्मा मन कथे, अरे, एला मुक्ति दे देबो कहत रहेन महाराज, ये तो कन्या बन गे, अब एला कोन पालन पोषण करही? महात्मा कहे लगे, बेवकूफ जैसे बात मत करो। अरे भगवान जनम दे हे त ओकर व्यवस्था करे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुम ही पालन करने वाले हो का? त कइसे करबो महाराज? कथे, गौ माता के गोरस पियाबो एला। अब एकर नाम का नाव रही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब महात्मा कहे लगे, देखो, कोनो माता के गर्भ से जनम नी ले हे कन्या। अरे किसी जननी ने जनी नहीं इसे, और मंत्र रुद्र पैदा हुई, इसलिए इसका नाम मंदोदरी होगा। अपने अपने वाणी से बता। इसलिए इसका नाम मंदोदरी होगा, अपने अपने वाणी से संतो। जनम तेरा बातों ही बीत गयो रे, तूने कबहु ना राम कहो। जनम तेरा बातों ही बीत गयो रे, तूने कबहु ना राम कहो। जनम तेरा बातों ही बीत गयो रे, तूने कबहु ना राम कहो। ताली बजाहू का? ठंडा लागत का? ताली बजा। जनम तेरा बातों ही बीत गयो रे, तूने